नमस्कार प्रणाम। रउआ देख रहल बानी खबर भोजपुरी। एचपी डिफेंस एकेडमी के स्पोर्ट्स मीट के भइल शानदार समापन। विद्यार्थियन के खेल प्रतिभा के दिखल अद्भुत नज़ारा। 2 दिन के वार्षिक समारोह के भइल भव्य समापन। 9 और 10 नवंबर के गोरखपुर सिविल लाइन स्थित एचपी डिफेंस एकेडमी स्कूल के 2 दिवसीय वार्षिक खेलकूद समारोह गोरखपुर के रीजनल स्टेडियम में भव्यता के संगे संपन्न भइल। कार्यक्रम के समारोह के मुख्य अतिथि श्रीमती अर्चना शाही और रिटायर्ड कर्नल बीपी शाही रहनी। एकरा अलावे और गणमान्य अतिथि उपस्थित रहल लोग। प्रधानाचार्य द्वारा सभी अतिथियन के पुष्पगुच्छ प्रदान करके स्वागत कइल गई। कार्यक्रम के उद्घाटन माननीय श्रीमती अर्चना शाही जी अपना कर कमलन द्वारा दिया जरा के कैनी। तालियन के गड़गड़ाहट से पूरा वातावरण गुंजायमान हो गई। एकरा बाद अलग अलग खेलकूद प्रतियोगितन के शुभारंभ भइल, जेमें विद्यार्थियन के 100 मीटर रेस, 400 मीटर रेस, रिले रेस, कबड्डी, खो खो, बैडमिंटन आदि खेल मुख्य आकर्षण के केंद्र रहल। सबे लइका अलग अलग खेलन में बढ़ चढ़ के हिस्सा लिहल लो। शांति के आह्वान करत छोट बच्चन के एगो समूह गान के प्रस्तुति भइल, जौना से दर्शक मंत्रमुग्ध हो गई लो। एकरा बाद अलग अलग सांस्कृतिक कार्यक्रम शुरू भइल। नृत्य के लहरियन में समूचा दर्शक वर्ग हिलोरा लेवे लागल। बीफे के समापन समारोह के अवसर पर मुख्य अतिथि अपना उद्बोधन में विद्यार्थियन के सोझा जिंदगी में अनुशासन आ खेलन के महत्व बतौलें आ विजेता प्रतिभागियन के पुरस्कार दे के सम्मानित कइल गई। लोगन द्वारा विद्यालय के उपलब्धियन के भूरी भूरी प्रशंसा कइल गई। मुख्य अतिथि विद्यार्थियन के क्वेश्चन के सराहना करत कहलें कि लइकन के उत्साह के बनावल रखे आ ओकरा की आगे बढ़ला खातिर प्रोत्साहित करत रहला से भविष्य के प्रति सकारात्मक सोच विकसित होला आ देश तबे सुदृढ़ आ विकसित बनेला। निर्णायक मंडल के सदस्य लोग विद्यार्थियन के प्रतिभा के प्रशंसा कइल आ कहल कि जहाँ के युवा पीढ़ी के सोच उन्नत होके ऐसन कार्यक्रम छात्रन प्रतिभा के एगो नया मंच प्रदान करेला। कार्यक्रम के अंत में प्रधानाचार्य सब अतिथियन आ अभिभावक के धन्यवाद कइलें आ कहलें कि अध्यापक आ अभिभावक के साझेदारी से विद्यार्थियन की उन्नति संभव बा। समूचा वातावरण आनंदमय तालियन के आवाज़ से गुंजायमान हो उठल। प्रतियोगिता के सकुशल संचालन में विद्यालय परिवार के जुबैर खान प्राचार्य, श्रीमती अर्चना पांडे मीडिया प्रभारी, श्री विनोद, श्रीमती निधि पांडे, विजय कुमार श्रीवास्तव, ज्योति जायसवाल, मारिया फातिमा, आरती सेठी, प्रशांत निर्जा, मोहम्मद फैजल और शिक्षक के महत्वपूर्ण योगदान रहल। धन्यवाद।